हींअर मां दावत ख़िताब ॾींदुसि डिप्टी डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर प्राइमरी अब्दुल सताई आराई साहब खे स्टेज ते अचनि ऐं पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार पेश कनि। तालियुनि जे कुंज में अब्दुल सतार आराई साहब। सोई राह रत करे सोई रहनुमा, सोई राह रत करे सोई रहनुमा, वतइज़ो मन कशा व ज़िल्लो मन कशा। इंतहाई काबिल एहतराम डायरेक्टर मोहतरम शफी मोहम्मद चक्रो साहब, डिप्टी डायरेक्टर साईं तारिक दाऊद कोटरो साहब, असां सेकेंडरी साहब जा डिप्टी डायरेक्टर साहिबान, डिप्टी डीओस, तालुका एजुकेशन ऑफिसर्स, एईओस ऐं इंतहाई काबिल एहतराम हेडमास्टर साहिबान, उस्ताद साहिबान ऐं बहरान टीचर एसोसिएशन जा मरकज़ी सदर मोहतरम इमरान खान जोड़े जो मरकज़ी उहदेदार साहिबान, डिवीज़न जा उहदेदार साहिबान, ज़िलई ऐं तालुके जा सदर ऐं उहदेदार साहिबान ऐं मुंहिंजा प्यारा ॿार शागिर्द अस्सलाम वालेकुम। इंतहाई ख़ुशी थी रही है त बहरान टीचर्स एसोसिएशन के तरफा ही बियो कोई जो जो है मुक़ाबलो रखियो वियो आहे। 2025 में भी एक शानदार प्रोग्राम थियो कोई कॉम्पिटिशन के हवाले से वो STCC के प्लेटफॉर्म तक थियो और ही जो प्रोग्राम है बहरान टीचर्स की प्लेटफॉर्म तक थी रहा है। अल्हम्दुलिल्लाह तव्हां सभिनी आयल मेहमाननि ॾिठो हूंदो त जेके ॿारनि टेबलोस पेश किया वाटर परफॉर्मेंस यानी उनके जैं ॿारनि खे उन्हनि उस्तादनि तैयार किया और उन्हनि सलूट पेश किया तो और सलाम पेश किया तो बहरान टीचर्स एसोसिएशन टीम से जेका वक्तन फवक्तन अड़े किस्म जा प्रोग्राम पांजो कराईंदी रही है। माज़ी में STCC के हवाले से भी काफ़ी सारा प्रोग्राम इन हाल में थिया उन्हनि सलाम पेश किया तो अल्हम्दुलिल्लाह सजे ज़िले में बहरान टीचर्स एसोसिएशन इन प्रोग्राम में हिस्सो वठे थी। वो कहिड़ो भी इवेंट हुए 23 मार्च हुए 14 अगस्त हुए या उस्तादनि जो रिटायरमेंट जो प्रोग्राम हुए बहरान टीचर्स एसोसिएशन के सलाम है जो असां पंहिंजे उस्तादनि खे इन मौक़नि में याद रखे थी और उम्मीद है त इहा असांजे ज़िले लेवल ते प्रोग्राम थी रहा आहिनि। मां साईंजन खे इहो गुज़ारिश कंदुसि त आइंदा साल ये असांजा प्रोग्राम सिंध के हर ज़िले में थियनि और वही ज़िला वञी कम्पीट कनि सिंध लेवल ते तॾहिं बहरान टीचर एसोसिएशन इंशाल्लाह कामयाब थींदी और ये वचन कंदी त इंशाल्लाह असां मथे साल ये प्रोग्राम सॼे सिंध में कराईंदासीं। ज़िलनि खां वरी पोइ सिंध लेवल ते प्रोग्राम थींदो। मां नया शुक्रगुज़ार आहियां ऑन द बिहाफ डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर प्राइमरी सादुल्ला बेव साहब ये प्रोग्राम में न आहिनि और पंहिंजो सभिनी खे मुबारकबाद पेश कयां तो जन उस्तादनि और जन शागिर्दनि इतने पोजीशन हासिल कई सभिनी खे मां सलाम पेश कयां तो उस्तादनि की मेहनत के सलाम पेश कयां तो खुदा तव्हांखे ख़ुशि रखंदो। इन सां गॾो गॾु हिकिड़ी पंहिंजो गुज़ारिश कयां तो त तव्हां जिते भी हुजो पंहिंजे तालीम सां पंहिंजे पेशे सां पंहिंजे प्रोफेशन सां सचा रहो। एवॉर्ड अल्लाह ॾींदो जेको पंहिंजे पेशे सां सचो आहे। असां टीचर आहियूं असांजो पैगम्बरी पेशो आहे और असांजो मान मथो आहे। उस्ताद जो मक़ाम इन माशरे में वॾो आहे त उस्ताद एक अहिड़ी शइ आहे जेको ॿार खे फर्श तां खणी अर्श ते पहुचाए थो और वो ॿार जॾहिं हिकिड़े माशरे जो क़ाबिल शहरी बणिजे थो कंहिं ओहदे ते पहुचे थो तो उन्हनि उस्तादनि खे उन्हनि मौसलनि खे हमेशह यादि रखंदो आहे जन उनखे उन मुक़ाम ते पहुचाए। सभिनी खे सलाम। मां हिकिड़ो नारो हणंदुसि तव्हां जवाबु ॾींदो पाक फौज पाकिस्तान पढ़ंदी सिंध खुदा हाफ़िज़। बड़ी महिरबानी।